जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरव आप मन के अपन सीजी ब्लॉगर मीता। कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने होहू। त संगवारी हो, आप मन तो जानते हव, आप मन ला बताए हन पिछला ब्लॉग म कि मैं हा हव संगवारी हो अपन मायके। अउ देखव सुग्घर संगवारी हो, अपन मायके के दूसरा दिन के ये ब्लॉग आप मन बर लाए हव। बहुत ही जबरदस्त होने वाला है, मस्त होने वाला है। पूरा मायके ला आप मन ला घुमाबो, कइसे हे, का हे, सब कुछ दिखाबो। त पूरा ब्लॉग है आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो म आखिरी तक हमर साथ बने रहू। त देख सकथव संगवारी हो, मोर भतीजा भतीजी मन कइसे अउ मोर दोनों बेटा मन ह कइसे मस्ती करत हे। त लइका मन ह, नान नान लोग लइका मन जब अपन नानी गाँव आथे ना संगवारी हो, त ओकर मन के खुशी के ठिकाना नइ रहय। अउ इही बचपना ह हमन ला याद आथे, जइसे हमन अपन नानी गाँव जात रहेन, त हमन बहुत एंजॉय करत रहेन संगवारी हो, आपो मन एंजॉय करत हो। त ये जो पल होथे, बहुत ही बेहतरीन होथे। एला बिल्कुल संगवारी हो, हर लइका ला एंजॉय करना चाहिए। त देख सकथव कइसे लड़ाई झगड़ा होवत हे, खेलत हे। अउ मोर छोटे बाबू घलो कूद कूद के खेलत हे संगवारी हो। त पूरा ब्लॉग म आखिरी तक हो, चलो आप मन ला पूरा सैर कराथन अउ पूरा घुमाथन हमर मायके कइसे हे संगी संगवारी हो। ना, ये मम्मी, ये पापा। ये मम्मी, ये पापा, कई चप्पल ले। चल, पढ़ाई चलन हम, अब हम चले थे, अब मैं निकालूं। हाँ, ये छिलत। मैं कहाँ? हाँ, चल का। ओई मेर बइठ के का, चला। चला, ए मेर बइठ के का। ए मेर बइठ के का ना हो। हाँ, चल बोल। ओह, मुड़ा हल्ला आवाज नहीं निकला तोर रे। चल का नोनी। 10 रुपया किलो, 10 रुपया किलो का। 10 रुपया किलो टमाटर, 10 रुपया, 10 रुपया। अउ? बस ओतके सुने छो, बाजार में ओतके भर कहिथे। हैं? कइसे हो गीता? वाह, 10 किलो प्याज, तोर बर 10 किलो प्याज धरे तहे रे। प्याज ले लो, प्याज। हाँ, दे, एती, एती आग बेच तो, एती। एती आग बेच, बेच, एती। चल, प्याज ले लो भाई, प्याज ले लो, अइसे कि चिल्ला बेटा, चल। प्याज ले लो, प्याज ले लो। ले चिल्ला, ले तो। ले, ले चिल्ला। चिल्ला ना। प्याज ले लो, प्याज ले लो। नींबू पानी हमने पिया है, तुम भी पियो। फिर से बोल, फिर से बोल, चल। चल बोल, चाबी देता हूँ, जाना। कैसी? चल बोल बेटी। पेड़ डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे नींबू पानी। वाह, वाह, हो गई। हाँ। पिया है, तुम भी पियो। अउ देख सकथव संगवारी हो, ये डहार मोर लोग लइका मन सबो झन खेलत हे, एक झन नाचत हे, एक झन गावत हे। बुआ मन आवे त भारी खुश हो जथे लोग लइका मन ह, अउ मोर बेटा मन घलो अपन नानी गाँव आके बहुत खुश हो जथे, पूरा एंजॉय करत हे, मोला घुमावत हे, घूमत हव संगवारी हो, अउ आप मन बर ब्लॉग घलो बनावत हव। त चलो पूरा ब्लॉग में बने रहो, अउ बहुत कुछ देखाबो, बहुत कुछ देखाबो संगवारी हो आप मन ला। त पूरा ब्लॉग वीडियो आज के जबर, पूरा ब्लॉग वीडियो में बने रहो। एकदम हरा भरा मस्त लगथे। अंधियार हो गए जी अभी। देखा संगवारी हो, कटहल के पेड़ कितना मस्त फरे कटहल। वो जब पापा बनाए रहिस। अउ ये डहर नारियल के पेड़ में भारी नारियल फरे हे संगवारी हो, जे बेर आथन ते बेर पीथन, मस्त बढ़िया पी के मजा आ जाथे। त अभी उही ला देखत हन, टोरबो अउ नारियल पानी के मजा घलो लेबो संगवारी हो। त चलो आओ, आप मन ला लेगबो संगवारी हो, ऊपर छत म घलो लेगबो, त ऊपर के नजारा आप मन ला घलो देखाबो। त चलो पूरा वीडियो म बने रहो संगवारी हो। देख सकथव कतेक सुघर यहाँ दे खिलौना बना के रखे हे लोग लइका मन ह। त चलो चलथन छत म संगवारी हो। अउ देख सकथव ये डहर हमन पहुंच चुके हन छत, अउ इहाँ टोरत हन संगवारी हो जाम बिही। दे, दे, दिखत हे दे। बड़े वाला। ये दऊ, ये दऊ, ये दे। पागल हो गया आज का? ए नोनी, गिर जाबे, गिर जाबे। तोर मामा ल नइ कहिते रे तोड़े बर? कहते कामा तोड़बो? हैं? तोड़बो भी कोसी, कोसी है नीचे में। यही दे, ये दे, ये दे। ले पकड़ ना। ये अब चड्डी वाला चलो। चल ना मम्मी। वाह, अभी ज्यादा देर और रोक, मस्त हवा चला। देखो मेरा स्कूल ड्रेस। मस्त रखथे रे, ऊपर वाला छत में चढ़बे तो मजा आही। लड़की। बोर होए के लायक के जगह नहीं है। अउ ये हरे संगवारी हो मोर माँ, आप मन तो देखे हो ब्लॉग में, ये डहर सुग्घर चलत हे बोर के पानी, अउ ये डहर रबी फसल म धान बोवाए संगवारी हो, त देख सकथव पानी ह अभी खेत मन में अभी पलावत हे संगवारी हो, देख सकथव कतेक सुग्घर दृश्य हे, मन खुश हो जथे मेर आथव त। अउ रंग रंग के पेड़ पौधा घलो हे। अउ आप मन ला जो पिछले ब्लॉग बनाए रहे हूँ पिछले साल वाला, ओमा पूरा दिखाए हव, नहीं देखे हो त जाके देख सकथव मोर मायके वाला टूर ब्लॉग में। मोर नचकारिन भतीजी ह नाचत हे अउ मनोरंजन करत हे संगवारी हो, देख सकथव। अउ ये डहर अन्नू के पापा ह गाड़ी ला धोवत हे, सुबह के बेरा हरे संगवारी हो ये ह। त हमन नाश्ता पानी कर डरे हन अउ अभी गाड़ी ला धोवत हन संगवारी हो। त एकर बाद फिर जाबो संगवारी हो हमन राजिम के मेला, त ओकरो ब्लॉग ला। त संगवारी हो, ये रहिस हे आज के हमर मायके स्पेशल ब्लॉग। संगवारी हो, कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला झटकुन सब्सक्राइब करव। जय जोहार, जय।